तो भैया लोग नमस्कार। हई एगो सारवा आइल बा कहता कि चढ़ल बा फागुन रे रंगेम तोर दुनू बैलून रे। मतलब बिल्कुल सही पकड़े हैं ये भैया। लहंगा चोली रंगत रंगत तहार मूड खराब हो गइल बा, यही से अब बैलून रंगे के पीछे पड़ल बाड़ लो। बहुत बढ़िया ये प्यास, तहार तो कौनो जोड़े नहीं के हो। का बताइए भैया लोग, गजबे है ब्यास लोग के विचार बा। हमारा लागता नु कि शरीर के कौनो अंग ना छोड़ी लो, सब रंग दिलो। जब से ये गाना हम सुनले बानी नु, हम एकदम अंदर से डरा गइल बानी। काहे से ये भैया, इ तो भौजी लोग के लहंगा चोली रंग के खराब कर देले बाड़लू। अब बचल बानू तो खाली मर्द लोग के अंडरवियरे बचल बा। यही बात के हमारा डर लागता नु कि अभी ब्यास लोग लइका मर्द लोग के अंडरवियर रंगे मत पहुंच जालो। सरवा हम एक साल से एक ही फाटल अंडरवियर पहिर के आ गुजारा करतानी। अगर उहो रंग दिलो नु तो जियाने हो जाई। बाकी हमारा ही नइखे बुझात इतना शुद्ध शुद्ध विचार गायक लोग के दिमाग में कहाँ से आ जाता। बताइए भैया कि आइल बा फागुन रे और रंगेम तोर बैलून रे, कितना उच्च विचार बा। बाकी हमारा लागत नु कि ब्यासवा सब पगला गया है। अरे जौन माजा भौजी के चोली रंगे में या लहंगा रंगे में आवेला तो फुलौना रंगे में आई। जा ये मर्दवा ब्यास, अरे होली खेले के बाद तो जा भौजी के साथे पटक पटक के होली खेलो। का फुलौना के जियान करे पर लागल बाड़ो।